मेरी सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कै राम राम, अर मेरी बेटी बहुआं नै बहुत बहुत आशीर्वाद। अर बच्चों, सदा सुखी रहो, मौज रहो, आशीर्वाद, दीर्घायु, स्वस्थ, निरोग रहो, पढ़ते रहो बेटा, अर हमेशा अपणी अच्छी संगत रखो, जिन तै थोड़ी बहुत तमनै अच्छी बात मिलै, गलत बच्चा में नहीं। आज मैं तमनै एक साच्ची हकीकत बताऊंगी, बात ध्यान तै सुणियो। अक गामां में के के बात हो जा है, कदे की बात सै ये, म्हारे तै म्हारी माँ नै बताई है। अक एक बात नै पकड़ लिया करें गाम आळे माणस, उसनै के कहा करें फिर, अक ब्योंक लिकड़ गया उनका। जिस तरह दो परिवार हैं जड़ जड़ में, पड़ोस में, एक परिवार आळा मोदी आदमी अपणा भाई काटड़्यां का व्यापार करै है, तो वो काटड़े ल्यावै है, घणे घणे ले खरीदै है, अर फेर उन्नै आगे पहुंचावै है रेलां में भी। यो तो हमनै पाछे ताईं हमनै भी देख्या है, यो व्यापार करै है वो। अर जो दूसरा घर है जड़ में, वो भाई अपणी खेती बाड़ी करै हैं। तो उनकै एक छोरा तो उनकै जो काटड़े आळे हैं, नाम काढ़ राख्या भाई उनका काटड़े आळे। अर भाई उस्से के साथ का पढ़ण आळा छोरा उस दूसरे पड़ोसी का जो खेती बाड़ी करै हैं। तो भाई उन बाळकां में भाई क्लास फेलो दोनों, एक जगह पढ़े इकट्ठे, बहुत प्यार उनमें। अच्छा, आठवीं नौवीं में हो रहे हैं। तो मेरे भाइयो, एक दिन की बात, हकीकत है, ये बात है, वे म्हारा गत बता रखी इननै, देखी हो जब बात बतावै हैं। पहले के था ना भाइयो, गामां में सब तो बाहर सोया करते गर्मियां में, सबके डांगर माणस बाहर सब, अर कोई न्यू नहीं एक बाळक ताळा लाग रह्या है कि तो कुछ के है। हाँ, पर चोर आया करते। चोर तै मन हमनै भी देखे हैं अपणी आँख्यां। अक हम बाहर सोण लाग रहे हैं सब एक उसमें घेर में, अर चोर खोर पै बैठ्या है, अर माणस कै न्यू डली मारै है। डली मार के देखै कि सो किसी गहरी नींद में सो है। ये तो हमनै भी बेरा है, हमनै अपणी उसमें देखी है ये चीज। पहले चोर बहुत आया करते। किसे चोर? वो उसे चोर जिसे वह अगले का चोरी करण जा, इसे वह बेचारे डांगर खोल्या करते जब, धन दौलत किसे धोरै थी ए ना, तो लुगाइयां की धरी चीज बस के थी, वो एक उन धोरै टूम थी, उन तो वो अपणे कति सर कै तळै राख्या करते, नाज की हांडियां में राख्या करते। तो ये डांगर भाई बंध रे, घर घर बळद अर भैंस सबकै भाई, तो वो चोर आ लिए। ये बात 12:30 बजे की, अर जो उस घर का मोदी था, वो 10:30 बजे पाणी के ओसरे तै आया था। अब भाई वा बीरबानी सोवै उड़ै, अर भाई बाळक सोवै, तो वो उसकी तो फेर इसी आँख लाग गई, अर डली मार के देखो तो वो उठ्या नहीं। किसी वजह तै या कहै फेर कि मेरे न्यू होया कि जाणू सूं सूं कोई दो माणस जाणू कोई बोलै सै। अर क्यों मेरे न्यू हो रही थी, कदे वो आ लिया है कि ना, देख्या तो यो सोण लाग रह्या है। न्यू बेरा ए है पाणी का ओसरा कै बजे ताईं है, उसकी गहरी आँख लाग गई। तब चोरां नै देख के कहा, भाई, यो तो करड़ा सोवै है। अर भाई, बीरबानी की हिम्मत के? तो मैं तमनै न्यू बताऊंगी, अक पहले की लुगाई किसी होया करती दिलदार। अर तब भाई उसनै देख्या, अर खोल ली बळद तै। पहले तो उन्नै उनकी वा चौरासी खोली, वा खोर में टेकी, उसनै कुड़का सुण ग्या लुगाई नै। अर फेर बळद खोल के अर वा सट दे ही लिकड़ लिए। जिसे गाळ गाळ जाणा है एक, बाहर बाहर गाळ है उनके घर के दो स्यामी के। अर फेर वे जिसे चाल पड़े उन्नै लेके, उस लुगाई नै के करया, उठी भाई, अपणा बळद न्यू क्यूकर जा लेण दे। हाथ उसकै भी मारया उसनै अपणे आदमी कै, पर वो नींद में इतना करड़ा था के फेर उल्टा ही लोट गया। अर उन न्यू बोलण वा पाई नहीं, अक चोर, अक वो लिकड़न लाग रहे हैं, चोट मार जा चलते चलते। वा चुसकी कोई नहीं, वा पाछे पाछे रही उनके, जिसे वो दबाए जा बळदां नै। अर वा घरां की ओट ओट लेंती लेंती पाछे, उनका पाछे रही है वा। अक चालण दे न, कड़े ताई जा ये। वो इसा सूत बैठा भाई, ज्यूकर कोई माणस दिखा उन्नै अंत आगे तै, पाणी पात आला खेत में तै। वो बणी लागै गाम तै लिकड़ते हैं, वो उस बणी में बड़ गए उन बळदां नै। इब बळद तो उल्टे खेंचैं अपणे कान्या, अपणे जित आए हैं गाम में घर तै, अर वो उन आगे नै खेंचैं। वो बणी में बड़े पाछे वो के बोले, अर वा पाछे पाछे लागे रही। वा कदे कोई सी जाल की ओट में हो जा, कदे कीकर की ओट में खड़ी हो जा। फेर उसने देख्या के हाँ, आड़ै बळद अड़ रहे हैं। उड़े तै अगले गाम की सीम पाटै थी भाई वो। तै इब न्यू सोच लो, अक डांगर कितना स्याणा हो है, इनकी लीखां का इन्नै बेरा हो है। अक उस तै आगे वो जा नहीं लिए थे, उड़े ताई तो वो चले गए। फिर दूसरे उसकी गुआंढ की सीम पाटी, जब वो अड़ रे बळद है, वो बोल्या, उनमें तो एक चोर है। बोल्या, खड़े रहण दे, चल माड़ा घूम फिर लें। वो पेशाब पेशूब करने बड़ गए भीतर। जिसे वो माड़े से भीतर नै होए, वा बीरबानी कोडिए कोडी न्यू बैठिए बैठी उनकी रास पकड़ ली उसने, उड़े बैठिए बैठी नै। अंधेरा था ए बणी में। उसने तो रास पकड़न दे अर बळदां नै ली वा सूंघ। अर ले भाई, वा तो कोडिए कोडी उल्टी न्यू की न्यू, अर बळद उसके पाछे। जब वो बणी तो उरे नाली है ना, रह तो रही थी थोड़ी बणी, पर उलगासी थी उड़ै, चीदी थी। अर भाई उसने बळदां की रास छोड़ दी। अर क्यों? वो फेर भाजै हैं, फेर पकड़ै हैं। बळदां की कड़ पै गेर कर रास, न्यू बोली, भाज लो घरां सीधे। अर वा फेर जाळां की ओट में लुक गई। जब वो चोर आवैं उरे नै, वो के बोले, अक रै भाज गे बळद तो भाई। उन्नै कोनी बेरा बीरबानी गेल है, वा लुक री, लुकती लुकती जान लाग री ओटे ओटे। बोल्या, भाई, इब तो बात नहीं बणेगी। ठावैं ना बळद, अर बात भी वाए बणी। बळद तो कड़ पै पूछड़ टेक के रास पड़े ली थी, ऊपर सीधा कोर पा लिए, अर उसके आदमी की जिब्बी भी आंख ना उघड़ी। भाई, ये सुनियो, मैं बीच में एक बात भूल गई थी। जिसे वो बळदां के ऊपर रास गेरी, अपणी वा मालकणा नै सूंघ के, अर जिसी उसने न्यू कही है, अक चल, चाल पड़ो सीधे घरां। इतने वो उसका आदमी उठे सै पेशाब करने, देख्या तो बळद कोन्या। वो जिसा उसने रुक्का मारया उड़ै अपने पड़ोसियां कै, पड़ोसी वो काटड़े आले, बताऊं जो छोरे का ढब्बी, अपना छोरा बिठाया, बोल्या, रै उठ ले, बळदां नै खोल ले गया चोर। तो वो उरे नै आया, अपनी बीरबानी की खाट कान्या, वा भी कोन्या खाट पै। फेर बोल्या, रै भाइयो, कहाँ? रै भाई, चोर तो बळदां नै ले गए, अर भाई चोरां गेल्या तो वा भी गई भाई। अर मेरी बीरबानी भी गई चोरां गेल्या। कह तै न्यू था, अक भाई मेरी बीरबानी भी कोन्या, अर चोर बळद ले गए, अर मेरी बीरबानी भी गई चोरां गेल्या। वो या बात कह दी भाई। आज ताई वा बात प्रचलित है, सुनियो, क्यूकर सादे भी होया करते माणस। भाई उसने न्यू कही ना कि मेरी तो बीरबानी नै भी लेगे चोर, भाज गई चोरां गेल्या। इतनी हाण में या बात बना ली, चोरां गेल भाज गई। तो जो कटड़े आले का छोरा था, वो सुणे था अपने दादा नै, अक हाँ रै के, अक वो मेरे ढब्बी की ना दादी भाज गई चोरां गेल्या। बोले, हाँ, चोरां गेल्यां क्यूकर भाजगी? अक वो उसका बाबू कह रह्या है। अक अच्छा रे, कहाँ वो आया? बोले, अरे के बात है? बोले, अरे बळदां नै तो चोर खोल ले गए, अर म्हारी तो बीरबानी भी चोरां गेल गई दिखै है। वो कह या बात रह्या। बोला, भाई, जब बीरबानी तेरी आड़ै ना है ना, अर तब बळद आवैंगे। उसनै या बात कही, उसनै जो कटड़ियां का व्यापार करै है। जो बाळक था, उसके भीतर वा एक पहलड़ी ए बात भर री, अक मेरी तो बीरबानी भी चोरां गेल्यां गई। भाई, इतने में वो आ जा है, बळद आवै हैं, पहले वा तो पाछा आवै है। फेर वे बळद आ लिए खोरां पै, वा बीरबानी आवै अपणा फेर आराम तै आवै सै। न्यू लुकती छपती कदे ना भाई, चोर भी आंते हों पाछे। तो वो छोरा बोल्या, अक दादा, बळद तो इनके आ लिए, इकी दादी नै चोर ले गए। हाँ, इकी दादी गई चोरां गेल्यां। भाई, सारे गाम में इतना तो इनकी दादी गई चोरां गेल्यां, इनकी दादी भाजगी चोरां गेल्यां। हो ली इतने, इतने में वा दादी आवै है, मुंडासा मारे अर लठ धर री कांधे पै। आंते की साथ देखे बळद खोर पै हैं, वो उसनै इतने बांध दिए थे। बोल्या, इसा मर जा सै, सोवै है जब जणू मर्या पड़्या है, अर जब चोर मन्नै मार कर रहे थे, पर मैं तो उसनै, उननै बेरा ए कोन्या कि मैं सूं उनके पाछे। बोले, तू ल्याई है बळदां नै को रे? मैं तो अड़े तै पाछे लाग ली थी, वो तो बणी में बळद अड़ गे, our new लीखां में ना बड़े, वो इधर पेशाब करण लाग गे चोर। मैं तो कोडी कोडी जिसी बळदां धोरै गई, बळदां नै मैं सूंघ ली, अर मन्नै तो ठाई पकड़ी उनकी रास, गेरी कड़ पै, सीधे घरां, अर मैं तो लुकती लुकती आई हूँ इब। तो इसका मतलब एक न्यू बताऊंगी, हंसियां की भी बात है यार। तो वा बीरबानी की तो न्यू बताई है कि इतनी दलेर है, चोर दो तीन है, अर एकली, अर लुकती लुकती जाकै, अर चाहे वे कित्ते ताईं भी जाएं, उल्टी नहीं आवै। या सोच के चाली थी। अक किते तो ये किसे गाम में जाएंगे, अर उड़े तै खुलवा के ल्याऊंगी बळदां नै। पर वो तो सूत बैठ गया अपणी बणी में, दूसरा गुआंढ लग गए था बस। तो भाइयो, इतनी हिम्मत आली हम सैं, अगर रात नै लिकड़ के भाज ले चोरां के पाछे, अर दिखण नहीं दी अक लुगाई आवै है पाछे, तो फेर के बणी आगे देखो। इनका नाम तो धरया गया, जिनके बळद ल्याई थी वा लुगाई अपणे उल्टे, अक रै भाई इनकी दादी चोरां गेल भाज गई थी, इनका नाम तो यू काट दिया। अर वो काटड़े आले थे, काटड़े आले हम तो उननै कहा करैं ना, जो वो माड़ी उसी जात होया करैं, जो कुरड़ी करड़ियां पै काटड़े गधे ले पड़े रहा करैं, हम तो उननै कहा करैं काटड़े आले, काटड़े आले आ रहे हैं। तो उनका नाम काटड़े आले धर राख्या, काली वो भी मानै। तो वो जो दो छोरे क्लास फेलो, वो गाभरू हो गए भाई, 2-3 साल में। भाई आपस में उनकी कहा सुणी होगी। वो बोल्या, उसनै बाहण की गाल दे दी, वो काटड़े आळां के नै। वो छोरा बोल्या, बोल्या, ओ काटड़े आळां के, गाल मत दे दिए, धरती में गाड़ दूंगा। वो काटड़े आळा बोल्या, बोल्या, भाज जा आड़े तै, धरती में गाड़ दूंगा, तेरी दादी तो चोरां गेल्यां भाज री। तो भाई बोला, मेरी दादी चोरां गेल भाजी थी तो उल्टी क्यूकर आई फेर? वो कहण लग गया। वो उनकी लड़ाई होते होते मार पिटाई हो जा है आपस में। दो एक स्याणे माणस आवैं हैं, अरे के कर रहे हो, के बात, क्यां पै लड़ाई हो रही थारी? तो काटड़े आळा बोला, पोता, अक देख दादा, मन्नै यूं न्यू कहा, ओ काटड़े आळे, ओ काटड़े आळे के। फेर के बात हुई, काटड़े आळे कहें तमनै गाम में सब? थारा दादा करया करता भाई यू व्यापार, इब तेरा बाबू करै, के बात होगी फेर? कह दिया था सब ना कहें। कोई थारा मेहमान आवै है, वो भी न्यू बूझै, भाई काटड़े आळां का घर कड़ै है? के बात होगी? फेर क्या हुई? वो दूसरे नै बोल्या करै, के बात होगी फेर? बोल्या, यू न्यू बोल्या, तेरी दादी भाजगी थी चोरां गेल्या। दादा, you new क्यूकर कह देगा मन्नै? मेरी दादी तो अपणे बळद ल्याई थी उल्टे, मेरी दादी तो सरपंच नै इनाम दी थी। मेरी दादी भाज रही होए तो इनाम दे दे सरपंच। हम भूल गई थी या कहणी बेबे, सारे गाम में, गाम कट्ठा होया था, भाई लुगाई अपणे बळदां नै ल्याई है, तो उसनै इनाम दी थी। तो उस छोरे नै या बात कह दी, भाइयो, आज ताईं भी उस गाम में वो दोनों छोरे तो नौकरी लाग रहे हैं, अर इब आवैं हैं, जो छुट्टी छाटी आवैं हैं, एक फौज में है अर एक भाई दूसरी जगह पर वो सै मास्टर, एक वो, ये जोकर उनकी अंत है, वो दादी जोकर कह दे माँ रे, दादी तो गई उनकी माँ, जा रे फेट कै आ उसनै, सुनील नै, वो उनके घर के उसनै कह, सारे सारे घर, जा भाई फेट कै आ। बोल्या, किन कै? किन कै? अपणी ताई अर कै। बोल्या, अच्छा, उनकै, आगे मत बोलिए। फेर जो वो उस तै खंदावैं उनकै काटड़े आळ्यां कै। बोल्या, जा रे सुनील अर कै फेट आ। अक काटड़े आळ्यां कै? बोल्या, चुप, तू भी बंद हो। आज कै पाछै गाम में कोए नहीं कहेगा ये बात है। तो मेरे भाइयो, इस बात का के शिक्षा मिलेगी? सिर्फ इसकी शिक्षा या है, अक सुणाणी तो मन्नै या एक बहादुर लुगाई पे थी, जो सम्मानित करी गई थी सारे गाम के मुखिया नै। पर जो म्हारे बाळक सैं, वो म्हारे बाळक का दिमाग हो ना, जब ताईं काचा माटी, ये पकड़ ले उन बातां तै उननै। Our you फेर ब्योंक लिकड़ जा है, ब्योंक कह्या करै न्यू, दे जुकर कह दिया काटड़े आळ्यां कै। तो या बात उन दोनुआं की, जब तो वो स्याणे हो गए, बाल बच्चेदार हो गए, या बात उन जाकै इब थोड़े दिन तो छोड़ी है। तो जब वो दिख अर कट्ठे फिर वो मिला दिए, जब भी कट्ठे मिलेंगे, कदे आवै रे छुट्टी न्यू, फिर तो एक साथ आगे तो जो आदमी आवैगा ना, न्यू, दादा ताऊ राम राम। बोल्या, अरे राम राम बेटे। हंस पड़े हुए। बोल्या, क्यां तै हंस्या दादा ताऊ? न्यू हंस्या, अरे तम कटका में रोए उस दिन। इसकी तो दादी इतनी बहादुर थी, अक लोग भी ना पावै। अर तेरे खानदानी दादा बाबू औरां का इसा व्यापार, अक बम्बई ताईं काटड़े जां थारे। यू के सबके बस का भाई? तो आड़ै तो वा बात खत्म करी है। फिर बच्चां का बैर बरोध इस बात पै इतना बध जाए, अक रुक्या नहीं रुकै। तो ये जोकर कोई हादसा हो जा है, न्यू कह दें कि भाई इनकै फलाण्या कै न्यू, ये बात घणी अपणे बाळकां आगै मत करया करो, परिवारां में भी मत करया करो। जोकर ए भाई म्हारे सासू बहू की किसे की कहासुणी हो जा या और पड़ोस में हो जा, तो लुगाई के करें आजकल है, जिस बात पर लड़ाई है, वा लड़ाई पै तो इसी माटी गेर दे हैं, कति खड्डे में दाब दे हैं, और फिर और कुछ कहन लाग जा हैं। तमनै सब नै बेरा है, बे हुई अगले नै दाबण खातर बण्या हुई बात घटिया। तो ये बात अपणे बाळकां नै सुणनी नहीं चाहिए। अर ये वह लुगाई बात करया करें जिनमें सारे ऐब हों। नहीं, समझदार माणस जिस बात पर कहासुणी है, उसनै भी उड़ै छोड़ के भीतर बड़ जाया करै। तो बहनों, मन्नै या बात न्यू बताई है नहीं, सिर्फ मेरा मकसद है अक म्हारी दादी अर माँ अर कितनी दलेर होया करती। पर आज क्यों फर्क सै? अक उनके जी नै इतनी टेंशन बाड़ राखी है आज, अक सुख तो वे कित्ते नहीं रहण पा रही हैं। तो उनकी जो अंदरूनी ताकत है ना, वा भी खत्म हो रही है। क्यों खत्म हो रही? कौन से उस पर जो कर एक बहू लिख दे, अक शादी तै पहले तो सपने तो बहुत दिखावें लोग, सुनियो इस बात नै, बड्डा नै ये बात बहुत घटिया लाग्या करै। जब बखत आवे है ना, जब बखत आवेगा, आवे सै, जब वह पति या लोग माँ के संस्कारी बेटे बन जा सैं। इन बहुआं नै नाश कर दिया, कुछ बहुआं नै। इब इसनै न्यू नी बेरा, अक तू तो गाम मोहल्ला काढ के न्यून तै न्यून लिकड़ जाएगी, न्यून तै न्यून लिकड़ जाएगी। वो संस्कारी बेटा, वो लोग, वो पति, उसनै हजारां तै आँख मिलाणी है दिन में, हजारां तै उसनै वास्ता है। सोच संभलो, थारी औलादां पर गलत असर पड़ै है यो। और तम किसका के कर सको हो? ना तो उसकी माँ का कुछ कर सकती। अपना घर, अपने घर की सुख शांति और अपनी औलाद के संस्कार तम खुद बिगाड़ो हो और तम मन ये सेधेंगे। कुछ कही है बेटियों मन्नै, अर मन्नै बेरा है। सदा सुखी रहो बेटियों, अपने बालकां नै अच्छी शिक्षा दो, सब तै बड़ा धन है यो। अर सदा सुखी रहो और मौज रहो, अपने घर में सुख शांति रखो। अर जै पहले आली लुगाइयां के साथ घणे हाथ पांच सात करे ना, तो अपना बिगाड़ोगे। वो तो थारा घर बसाण खातर कीप क्वाइट, कीप क्वाइट है वो, ना उननै सब कुछ करणा आवे।